और अपन सब ला तो जाना चाहिए हर किसी को फिल्म देखे बर। फिल्म बहुत अच्छा है, आप मन आओ सब देखो, हम तो देख लेन, बहुत मजा आए। कैसे लगिस भैया फिल्म? भैया, बढ़िया लगा पिक्चर। हाँ। और अच्छी है, चलेगा पिक्चर अभी। हाँ। आना, बोला, आ, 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 ऐसे कर देना। मैं पागल हो जाता हूँ। वो सीन ला देख के ना, अलग ही फील आते मोला, मतलब, अलग ही कॉमेडी पिक्चर है। पिक्चर में मैं थीम बता देता हूँ, जैसे आदमी बहुत अच्छी लगी पिक्चर। आजकल स्टोरी उसकी खासकर बहुत अच्छी लगी है। घरेलू पिक्चर है कि उसमें हमको बहुत अच्छी लगी। इसमें उन लोग का तो हीरो हीरोइन दोनों का एक्टिंग बहुत अच्छी लगी। हाँ। दादी बनूं। मैं, हाँ, दादा बनूं। चाचा बनूं। दीदी, कैसे लगिस हे? भाई, बहुत अच्छा मूवी है, बहुत अच्छा। कीर्ति सर के तो ना एक्टिंग बहुत लाजवाब है, बहुत अच्छा, धमाकेदार। हाँ, पिक्चर बहुत अच्छा है। मैं भी ये फिल्म के छोटे से हिस्सा हूँ। कैसे सूत उठ के आज ऐसे लगत हे? नहीं, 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 सूत के नहीं आया हूँ, अचानक से धूप में आया हूँ ना, तेकर सेती ऐसे लगत हे। बाकी फिल्म बहुत अच्छा है, सब झन देखो, और मतलब बहुत पसंद आई। अच्छा। नवा फिल्म देख देख के और एक बार देख सकत हव फिल्म के हीरोइन ऊपर हवय और वो साइड सब कलाकार मन हवय, देख सकत हव जबरदस्त तरीका से। तोरी सुन सजनी सजना चंदा कस। अच्छा। तोला टुक टुक देखे, वो वाला। हाँ, संगवारी हो, कब होही मिलन फिल्म देखे बर आ रहे ना, वो इंटरवल के समय हो रहिस हे, वो अभी भी फुल माहौल बनत हवय। अपन देख सकत हव अभी सामने के भी जबरदस्त माहौल बने हवय। अरे गोदना छाती के गोदना, गोदना रे गोदना छाती के गोदना, कइसे दिखावंव सजनी। देख सकत हव संगवारी हो, कब होही मिलन फिल्म लगे रहिथे, जबरदस्त फिल्म देख सकत हव। एती पोस्टर रहिस हे, एती पब्लिक मन फिल्म देख के निकलत हे। हमन एती बर धीरे-धीरे पहुंच चुके, देख सकत हव मोना सेन मैम और मोहन सुंदरानी सर सब झन पहुंच गे हवय। धीरे-धीरे पहुंचत हे अउ सब पब्लिक मन पहुंचने वाला फिल्म देखे बर, देख सकत हव। ये दे। हाँ, ठीक, ठीक। बारी सब पब्लिक मन आवत हे फिल्म देखे बर। आगे आप मन ला देखाबो पब्लिक मन के रिव्यू का हे, कैसे जानबो फिल्म के बारे म, कब होही मिलन फिल्म देखे बर। आज सब झन धीरे-धीरे। कैसे लगिस दाई फिल्म? अच्छा लगिस, अच्छा। बने लगिस हे? हाँ, हाँ, हाँ। ये बड़े भैया, कैसे लगिस भैया? बहुत बढ़िया लगिस भाई। हाँ। और शुरू से लेके लास्ट तक पूरा पारिवारिक ड्रामा है। हाँ। और हमन तो एंजॉय करे हन फुल। अच्छा। और बाकी मजा आइस हे, अउ आगे का पूछना चाहत हो आप मन पूछो, बाकी बतावत हन। हाँ, हंसी मजाक रहिस कि नहीं? हंसी मजाक से भरपूर ही है फिल्म ह, और खास करके फैमिली ड्रामा हरे यही। अच्छा। हाँ। एक नंबर जबरदस्त लगिस हे। हाँ। हाँ, देख डरे। बढ़िया लगिस हे? हाँ, बढ़िया है। हाँ, कहाँ से आ रहे फिल्म देखे बर? हमन गुढ़ियारी से आ रहे हैं। अच्छा। हाँ। पूरा फैमिली आ रहे हैं? हाँ, फैमिली आ रहे हैं। कैसे लगिस सर फिल्म के बारे में, का बोलहू आज आप मन के फिल्म? बहुत बढ़िया फिल्म है और प्रदीप जी का काम बहुत ज्यादा जबरदस्त है। हाँ। रियाज और शालिनी विश्वकर्मा ने बहुत अच्छा काम किया है। इस फिल्म का सबसे अच्छा गाना चाशनी, वो बहुत ही जबरदस्त गाना है और बहुत ही सुग्घर बने हैं सर। है ना, मिलन जब लड़का मार खाथे तभे होथे। तो एमा एक पादने वाली सीन जो है, ओखर बारे में मैं कुछ कहना चाहत हूँ। कभी खामोशी, कभी गुमसुम, कभी सैलाब नजर पड़ता है। कभी खामोशी, कभी गुमसुम, कभी सैलाब नजर पड़ता है। न जाने इस कलाकार को क्या क्या किरदार निभाना पड़ता है, न जाने इस कलाकार को क्या क्या किरदार निभाना पड़ता है। जय रे गोदना छाती के गोदना, गोदना रे गोदना छाती के गोदना, कैसे दिखावंव सजनी। कैसे लगिस भैया फिल्म? भैया, बढ़िया लगा पिक्चर। हाँ। और अच्छी है, चलेगा पिक्चर अभी। हाँ। का, कैसे लगिस हे? बहुत अच्छा, कीर्ति भाई के एक्टिंग लाजवाब है और सभी के सभी एक्टर मन लाजवाब है। और तो देख सकत हव हमर बीच फिल्म के हीरो हीरोइन कब होही मिलन के मिल चुके हवय। तो सर, आप मन के स्वागत है हमर चैनल मोहन साहू ब्लॉग। धन्यवाद, मोहन साहू ब्लॉग के मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहत हूँ। और हमर साथ जुड़े हैं तड़फड़ छत्तीसगढ़ हमर भाई। तो आज हमर फिल्म लगे है कब होही मिलन, हाँ। जो छत्तीसगढ़ के बहुत सारा सेंटर में लगे है और ये रायपुर प्रभात है, आप मन भीड़ देख सकत हो। ये फिल्म के जैसे टाइटल है कब होही मिलन, तो उही ल देखने आप ला आना है कि मिलन होवत हे कि नहीं होवत हे। और बाकी चीज हमर हीरोइन बताही कि मिलन कैसे होथे। सर, आप मतलब मिलन होइस कि नहीं ये फिल्म में? या वाला तो वो तो आप ला देखे हस, अब हमन देखे ना, बाकी मन आही तो देखही तो बताही ना कि मिलन होइस कि मिलन देखे, हाँ, मिलन देखे बर आप मन ला टिकट कटाए लगही। का है, बिना पैसा के मजा नहीं आए देखे में, तो पैसा दे के देखो मिलन ला। हाँ। तो मैम, आप मन का बोलहू, लगातार बैक टू बैक फिल्म बनावत हो अभी? हाँ, सबसे पहले तो आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोहन साहू ब्लॉग चैनल में, आपके चैनल में मोर स्वागत है। मैं ही अपन स्वागत कर लेता हूँ। हाँ। और बैक टू बैक के बात ये है कि काम करत हन और काम पसंद आथे तो हमार डायरेक्टर प्रोड्यूसर हमार भगवान होथे भाई, मौका देथे तो मेहनत करे के कोशिश करत हन। और आथे पिक्चर आज मोरे, मतलब ये साल के ये पहला नया मूवी हरे, जेकर नाम है कब होई मिलन, जो कि आज रिलीज हो गए 30 जनवरी को। आज के वीडियो के माध्यम से मैं सब जनता मन ला, जितना पब्लिक है सब ला मैं न्योता देना चाहत हूँ कि आओ हमर पिक्चर ला देखो, मया दुलार दो, सपोर्ट करो। एकर बाद अउ आही पिक्चर हा, एकर बाद मार्च में भी है, फिर मई में भी है, तो तीन चार पिक्चर है। इहीच पिक्चर ला नहीं, अउ बाकी जितना पिक्चर है सब ला देखो, मया दुलार। तो मैम, लोकेशन मन कहाँ के रहिसे, अच्छा अच्छा जगह में जात रहे हो? लोकेशन ला रियाज बताही, एकरे साइड गे रहे। लोकेशन भिलाई के आसपास के क्षेत्र में रहिसे। और अभी सबसे ज्यादा शालिनी पिक्चर आथे, सबसे ज्यादा नोट यही झोंके, अभी भर भर के रखे। अरे दादा रे। गाड़ी घोड़ा में घूमत हे, ड्राइवर में कहाँ है ओकर, सब घूमत हे। तो अभी सबसे ज्यादा यही कमात हे। तो सर, मैम, आप मन के का ठन नोक झोंक हो जातिस फिल्म के एक ठन? नोक झोंक लगा दे। और ये पारिवारिक फिल्म है। मैं चाहता हूँ कि आपू मन आओ, सब जन आओ और इस बेहतरीन फिल्म। भैया, फिल्म देखे बर? मैं तो भाई आया हूँ, मैं बिलासपुर ले आया हूँ। अच्छा, अचानक से दिखे तब। हाँ। लगिस भैया फिल्म? कैसे लगा फिल्म? फिल्म बढ़िया था, फिल्म बढ़िया था। हाँ, के नंबर देना चाहता? एक सब्जेक्ट छोटा सा उठाया उन्होंने कि बच्चों को थोड़ा सा फ्रीडम देना चाहिए, बहुत ज्यादा जो है फाउंडेशन उनके ऊपर नहीं रखनी चाहिए। अच्छा। जिस तरह की घटना न घट सके, उस हिसाब से देखें तो फिल्म एक जो अपने जो गार्जियन पब्लिक मन ला का संदेश? पब्लिक में यही है कि भाई, माँ बाप की इज्जत में अगर रहो, ऐसा कोई एक कदम मत उठाओ जिससे इस तरह की घटना घटे, जैसे उसमें वो लोग चोटिल हुए। अच्छा। फिल्म बढ़िया है कुल मिला के। जोहार। आप मन ला देखेन हीरोइन के रूप में, माने साइड रोल ऐसे ले हो, ऐसे लगथे। हाँ। तो मैम, आप मन ह पहली फिल्म करे हो या अउ फिल्म में रहे हो? ये मेरी पहली फिल्म है, अभी मैंने और मूवी करी है, बट ये मेरी पहली थी। ये मैंने अपने आप को पहली बार बड़े पर्दे में देखा है। ऐसे लगत रहिस कि मैम, आप मन एल्बम बनात हो पहली या अभी फिल्म बनात हो, ऐसे? हाँ, पहले एल्बम में आती थी मैं, उसके बाद अब मूवी स्टार्ट कर दी। अच्छा, तो फिल्म के बारे में का कहना चाहते हो? अब मेरी तो पहली मूवी है, तो मेरे को तो बहुत पसंद आई पहली मूवी। एक्टिंग उक्टिंग करत रहे हो तो दिक्कत थोड़े ही ऐसे कुछ? नहीं, पहली मूवी थी तो थोड़ा डर तो लगता ही है, बहुत डरी मैं, बहुत। अभी भी मैं यहाँ आने के लिए भी बहुत नर्वस हुई, लेकिन बहुत अच्छा लगा। अच्छा। सबके साथ काम करके बहुत अच्छा लगा। तो मैम, आप मन के एल्बम के का ठन गाना उना कुछ ऐसे कुछ बताते तो आदमी मन जान सके कुछ। अच्छा, मेरा सबसे फेमस सॉन्ग है मया के डोरी, सुन सजनी सजना चंदा कस तोला टुक टुक देखे, वो वाला। हाँ। कैसे है भैया, आप मन ला हमन देखेन ऐसे लगत हे फिल्म में, कब होई मिलन में? कब होई मिलन? हाँ। ये बहुत दिनों बाद एक पारिवारिक कॉमेडी फिल्म आए है। तो काकर संग मिलन होइस भैया? शालिनी और रियाज खान के साथ मिलन होइस हे। हाँ। धर्मेंद्र चौबे सर और रियाज सर, कीर्ति सर, सबो मोर संगवारी हरे और मैं मन संग काम कर चुके हूँ। और अपन सब ला तो जाना चाहिए हर किसी की फिल्म देखे बर, फिल्म बहुत अच्छा है। आप मन आओ, सब देखो, हम तो देख लेन, बहुत मजा आइस। फिल्म के बारे में का बोलहू, कॉमेडी रहिस, का रहिस हे, कैसे? ये फिल्म में जतका भी जो भी कहानी है, सब एक मैसेज है और हम सब ला देखना चाहिए फिल्म ला। ये फिल्म में बहुत कुछ सीखे बर भी मिलथे, ये मैसेज है। और धर्मेंद्र सर की फिल्म में तो मैसेज मिलथे ही मिलथे हर कोई ला। एक महिला प्रधानी फिल्म होथे और ओकर फिल्म में बहुत मजा आथे, पारिवारिक फिल्म होथे और बहुत कलाकार मन के बारे में का कहू, कलाकार? मोला सबो झन के काम बहुत पसंद आइस हे। प्रदीप शर्मा के सर के तो बात ही अलग है। हाँ, वो अभी मोर संग जंतर मंतर में भी काम करे है। हाँ। तो आना, बोला, आ, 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 ऐसे कर देना, तो पागल हो जाता हूँ। वो सीन ला देख के ना, अलग ही फील आथे मोला, मतलब, अलग ही कॉमेडी पिक्चर है। पिक्चर में मैं थीम बता देता हूँ, जैसे आदमी मन पूछते बहुत प्यार, मोहब्बत, कॉलेज, ये सब ही दिखाता, तो उतना तो वैसे नहीं है, बाकी पारिवारिक तो होना जरूरी है हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में, है ना? परिवार तो बिल्कुल दिखाथे, तो पारिवारिक भी है और कॉमेडी से भरपूर है। हाँ। ये दो चीज पिक्चर में देखे ला मिलही आप। जनता मन ला का संदेश देवत हे फिल्म? अभी बताओ जी। हाँ। कॉमेडी है, पारिवारिक है करके। नहीं, नहीं, ऐसे माने माँ बाप से एक साथ रहना कि अलग रहना? देखो, जनता मन ला संदेश कोई राइटर, सबसे पहले राइटर होथे, बाद में डायरेक्टर और प्रोड्यूसर आथे। राइटर ह बहुत दिन रात मेहनत करके एक पिक्चर तैयार करथे, रात भर सोए नहीं ओमन ह, तो कुछ ना कुछ ऐसे चीज डाले रथे जेकर से हमन ला सीख मिलथे। अब पब्लिक ऊपर ये डिपेंड करथे कि ओमन का सीख के जात हे। ये पिक्चर में कॉमेडी है, प्यार भी दिखाए हे, पति पत्नी के प्योर प्यार दिखाए हे, कॉमेडी, पारिवारिक दिखाए हे, और कुछ कुछ पैसा के बारे में भी बताए गए हे। तो कहाँ तक, किस हद तक हमन ला पैसा के बारे में लालच करना है, किस हद तक नहीं करना है, का करना है, परिवार ला जोड़ के रखना है, बहुत सारे चीज में रूल, नियम, कानून रहिथे, जेमे परिवार के कारण बच्चा मन थोड़ा से बिगड़े के कगार पर आ जाथे, तभे तो झूठ बोलथन हमन पिक्चर में कुछ कुछ जगह, है ना? तो ये सारे चीज के सीख मिले हे। अब सिनेमा होथे एंटरटेनमेंट के लिए, है ना? तो एंटरटेनमेंट हमन करे के कोशिश करे हन। अब ओमे आप मन के ऊपर डिपेंड करथे कि आप मन का चीज ला ग्रहण करत। अलग रहे में कोई मजा नहीं। तो वो चीज, मैसेज ला आप अभी हमन देखथन, आप मन के लुक ह क्रांति सर से मैच खावत थोड़ा थोड़ा। अच्छा, ऐसे है का? तो आगे विलन बनहूँ, ऐसे लगथे मोला तो। नहीं तो विलन नहीं बनना है, मैं हीरो ठीक हूँ, वो क्रांति भाई विलन बने, वो ठीक है, तब तो ओला मारपीट करूंगा। अच्छा। सर, अभी हमन देखेन कब होही मिलन मा आप मन ह हीरो के भाई बने हो। हाँ। त का बोलना चाहत हो फिल्म के बारे में? का अब मैं का बोलूँ, फिल्म हमन ला बना बहुत मजा भी आत रहिसे और जे हिसाब से मोर कैरेक्टर एकदम चुलबुला कैरेक्टर है, प्लस मैं ऐसे ही तो हीरो हूँ, लेकिन वो पता चलथे कि कब होही मिलन, मतलब एक पति पत्नी की शादी होए के बाद भी ओमन एक दूसरे से मिल नहीं पाते। वो बीच में जो ओकर इर्द गिर्द में जो कॉमेडी होथे, ते सबके मिश्रण है कब होही मिलन। और ओमा Audio Jungle.